रावण। रावण बड़ा अत्याचारी रिहिस। लंका वाला बड़ा मतवाला, धर्म करम ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को, बहू बिटिया ना माने। वो कोनो ल माने वाने नहीं वो। हाँ। लंकेश, हम लंकेश हैं कहाय, बस अतकी जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन राक्षसीपना नहीं सुधरत हे ना। ये दे श्राप हे चार ब्रह्म ऋषि के, जाओ तीन जन्म तक राक्षस बनो। त गलत काम करही तब तो राक्षस बनही। वेद पुराण के भले ज्ञाता हे, लेकिन काम ह उल्टा हे दादा। साधु मन अउ श्राप दे दीन कि रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश करही, जा मेरा श्राप। हंडिया ल धर के आथे गा, साधु मन के रक्त भरे कच्चा पिंड हे ओमे। कइसे? अउ हंडिया ल धर के आइन त रावण कथे, "काय रे? वाह, टैक्स वसूल करे महाराज, शाबाश" कहाथे। एक झन कथे, "शाबाश नहीं, श्राप मिले।" साधु मन किहिन हे, रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश करही। रावण खड़े होके, मोर विनाश करे बर लाने हो, जरहा हो। ये साधु मन कथे, ते सही हो जाथे। है नी, चार ब्रह्म ऋषि श्राप दिस हे, है नी, तो तीन जन्म होगे राक्षस बने बर। हाँ, मोला श्राप मिले हे, राक्षस बनत हंव। अब तुमन अउ लानत हो उपरहा, कइसे? त कहाँ लेगन एला महाराज? त एक काम कर, एला जनक के राज में गड़ा दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी चेला हे जनक अउ रावण, अउ रावण अउ जनक के नहीं पटे गा। रावण कथे, एक काम करो, एक दिन शास्त्रार्थ होइस नी, त जनक जी से हार गे रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी घलोक संत हे, नानमुन नहीं होय दादा, है नी? हार गे, अउ हारिस त प्रतिशोध ले बर रावण कथे, हंडिया ला जनक के राज में गड़ा दे, ओकरे विनाश हो जाए। श्राप तोला मिले हे, ओकर विनाश थोरे होय। कइसे? गड़ा दीन दादा उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जनक के राज में गड़ाइन हे, समय बीते लग गे। रावण एक दिन अपने अपन क्रोध हो गे। हाँ, मंदोदरी ला हाथ ले एक डहर के बाली धर के तीरे रहा। कइसे? त रावण ह मंदोदरी ले गे अउ तारा ला बाली ले गे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू गर्भवती रिहिस बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन रावण अपने अपन क्रोध हो गे, बल जादा रथे नहीं, ते मन अहंकारी रथे। एको ठन भैंसा गांव में पहिली भैंसा राखे नहीं, त कई ठन भैंसा मन पगलाए रहे, वह कोठा म जाके दूसरा ल मारे। त शेर ले सवा शेर मिलबे करथे का? हाँ, ओकर बर एको झन भिड़े नहीं। हाँ, तहन अपन भागे। उसने तो हे। कौन क्या कर लेगा, ऐसे कर लेगा, कहात रहे। भाई, सबके व्यवस्था करे भगवान। बड़े बड़े नहीं बाँची, ते बाँचबे। ताकत रहे का हो, बुद्धि रही तब तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिमाग के जरूरत। हाँ, हाँ। एक झन राजा रहय गा, अउ राजा रहय तेकर मंत्री पद ह खाली रहय। अब मंत्री राजा ल जादा होशियार रही ते मंत्री रही। अब मंत्री जेकर खराब होगे त ओकर राजकाज ह भट्ठा बइठ गे, समझ में। ये है नहीं? हाँ? मंत्री के पद खाली रहय तब 3 दिन के समय दिस राजा, देखो मैं तीन प्रश्न देत हंव, अब तीन प्रश्न के उत्तर ल देत ही उही ल मंत्री पद में बइठारबो। त का प्रश्न हे महाराज? गांव भर के सुनत हे। राजा कथे, पहला प्रश्न सुनो, ये आकाश में कितने तारे हैं? ये आकाश में कतका तारा हे, जे बता दिही। पहला प्रश्न। दूसरा, मैं का सोचथों, है नहीं? वो समय मैं का सोचहूं, तेला बता दिही। तीसरा प्रश्न, मोर कीमत कतका हे, तेला बता दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब झन मुड़ी धर के बइठ गे गा। आकाश में कतका तारा होही? ओला कोन गने होही बाबा, हम तो जानबे नहीं करत हन। है नहीं? राजा का सोचही, भाई, अभी मैं बइठे हंव, मन में का सोचहूं, तेला कोन दूसरा कइसे जाने? तीसरा, मोर कतका कीमत हे? 3 दिन बीत गे, सब मुड़ी धर के बइठे। ये प्रश्न के उत्तरे नहीं मिले दादा, कोन मंत्री बन? सब झन मुड़ी धर के बइठे हे। ओतकी जुवार एक झन डोकरा आगे गा सियानहा, ओ सियानहा ही सब कथे, अरे, राजा के दरबार हे अउ सब जनता बइठे हे, अउ कइसे सुनसान हे? त एक झन ल पूछिस, का होगे बाबू तेमे, कइसे चुपे हो? ते हो धर जागा, इहाँ दिमाग पच्ची होगे ते ह। हमन 3-3 दिन होगे, हमर बक्का नहीं फूटत हे। अउ ते अभी आए तो का होगे कहि? तब बता तो बाबू, का बात हे तेला? ते जान डारबे, डोकरा। हमन 3-3 दिन होगे, हमर दिमाग पच्ची होगे ते। का हे तेला बता बाबू। अरे राजा तीन ठन प्रश्न दे हे गा। काबर जी? मंत्री पद खाली हे अउ तीनों प्रश्न के उत्तर ल दे दिही नी, उहिला मंत्री बनाबो के। त प्रश्न का हे बाबू? ते ह जानबे। हमन अतका पढ़े लिखे हन, ते नहीं समझत हन ते। अइसे कहा। तब बता तो बाबू, अइसे किहिस तब कहे लगे वो डोकरा ला, ये आकाश में कितने तारे हैं? पहला प्रश्न। डोकरा कथे, बस, अतकीच बात हे, अइसे किहिस गा। वो टूरा माथा ल धरे रहय ते खड़े हो गे। ते जानथस बाबा, कथे, त ये चुंदी फोकट नइ पाके हे बाबू, अइसे किहिस वा। दूसरा प्रश्न, राजा का सोचही तेला बताबे? हव। अउ तीसरा प्रश्न, राजा का कीमत हे तेला बता। हव जी, अइसे किहिस गा। ते जानथस बाबा, कथे, हव चल राजा करा लेग मोला किहिस। राजा करा आइस, हाँ, 3 दिन पुर गे हे भाई, अइसे कहाथे राजा। अउ कोई भी बताने वाला हो प्रश्न के उत्तर, तब मोला बताव, उही ल मंत्री पद में बइठार देबो। सब झन तो मुड़ी ल गड़ियाए हे, काला जाने। त एक झन कथे, एक झन बताही बाबा, ए बाबा बताही। हाँ, राजा बाबा, इही बताही। आव, आव बाबा, आव, आव, कि डोकरा खड़े हो गे गा। सब झन देखे ते मन हाँसे, ये डोकरा का बताही? कहीं ठिकाना नहीं, हमन सोच सोच के अल्लर हो गे हन। अइसे किहिस गा। त पहला प्रश्न सुन बाबा, कइसे? ये आकाश में कितने तारे हैं? डोकरा कथे, 9999 तारा हे। अउ नी पतियास, त एको झन ल भेज ले तोर गाँव के ला किहिस। वो कते जानत हे ओला गा, कतका तारा हे तेला? वो डोकरा उसने कहि दिस, 9999 तारा हे, अउ नी पतियास, त एको झन तोर चपरासी मन ला भेज, गनवा ल। राजा खुदे नी जाने कतका तारा हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, राजा कहना पड़ गे ओला, शाबास कही, हे नी, शाबास बाबा, 9999 तारा हे। सब झन कथे, ये कते गणित में निकालिस होही यार? हमन अतका गणित पढ़ेन ते नी जानत हन का? वो डोकरा बोल दिस, बोल दिस, दिमाग हे ते बोलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 9999 तारा। ये तब तो राजा कथे, दूसरा प्रश्न, कइसे? मैं का सोचत हूँ अभी तेला बताबे बाबा? डोकरा कथे, हव, काबर? ते मोरे बारे में सोचत हस। ये डोकरा कते डहर ले आ गे, वो तारा गनती बता दिस। इसने कहाथस ना? हाँ बाबा, उसने सोचत हूँ मैं। अइसे किहिस राजा। हाँ, तीसरा प्रश्न बाबा, कइसे? मोर कीमत का हे? डोकरा कथे, तोर रत्ती भर कीमत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते भले राजा, कइसे? लेकिन तोर ददा चीज में बइठे हे। हैं? तोर मेहनत से कमाए हुए चीज ला दे कहूँ, तभी 1 रुपया नहीं हे तोर कर। सब तो तोर ददा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर पहिली अउ राजा रहिसे, ओकरे राजा गद्दी में बइठे हस, अउ दुनिया टैक्स देथे, तेमे ते राजा बने। कइसे? ते अपन मेहनत से रोजगार गारंटी गे हे, धुन काकरो घर बनी कमाए। तोर रत्ती भर कीमत नहीं, हरिश्चंद्र राजा असन ला भीख मांगना पड़ गे, तब तोर का कीमत हे महाराज कहि दिस गा। माधो गति तुम्हरो नहीं जानी, जी माधो गति तुम्हरो नहीं जानी। सतयुग में हरिचंद भयो राजा, सत्य सत्य बखानी। 60 भार सोना के कारण, भरे डोम घर पानी। जी माधो गति तुम्हरो नहीं जानी। कइसे? हरिचंद्र विश्वामित्र कहे रिहिसे के राजपाट ला छोड़ के मैं गे हूँ, अउ तोर मेहनत से कमाए हुए धन मोला दान कर, 60 भार सोना किहिस नी, हरिचंद्र सीट ले हो गे, बड़ भारी वह दानी बने। मोर चीज ला दान करबे, एला तो मैं छोड़ के गे हूँ अयोध्यापुरी, जतका राजपाट हे ते। कइसे? ते अपन मेहनत से कमाए हुए दान कर तब मानहूँ जी, तब तोला दुनिया दानी कही। हरिचंद सीट ले हो गे, निकलना पड़ गे, बीबी ल बेचिस, बच्चा ल बेचिस, अपनो बेचिस, तब 60 भार सोना ला विश्वामित्र ल दान दिसे, तब हरिचंद दानी कहवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते दूसरे नी कर सकस महाराज, त तोर का कीमत हे? रत्ती भर कीमत नहीं हे किहिस नी। हाँ, ये डोकरा ल मंत्री बनाव रे, बड़ा दिमाग वाला हे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दादा, उही दिन ले सियान मन के बात ल धरो कथे। जवन हमन ल कहात रहे, सियान के बात ल धरो रे, तमाशा झन करो। वो जीवन जी चुके हे, चुंदी पाक गे हे, वो कइसे निपटही तेला वो जाने बिचारा। मीटिंग वीटिंग होथे, सियान मन गंभीरता से सोचथे। कई झन जवान रथे ते, "अइसे कर, अइसे कर, एला रिपोर्ट कर, मार दूं," कहात रथे या। तोर जवान खून ह काम नी आय बाबू, वो जीवन जी चुके हे, का होही आगे पीछे, सब ल सोचही सियान मन। कतको गंभीर समस्या रही, तेला सियान मन बइठ के निपटारा कर देथे, अउ बना देथे, काबर वो जीवन जी चुके हे, मथा गे ओकर, हे नी, मती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोचे कते डहर ले डोकरा आइस ते मंत्री में बदली। ये बात हे, देखा हो, तो कम से कम ये मन ल स्थिर रखा हो, कोई चीज में विवेक ला ज्यादा घुसाबे नहीं, तभो बुद्धि काम नहीं करे, शांति रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हड़िया ल जाव, हाँ, ऊंचे गड़ा देव कि जनक के राज में गड़ा दीन, अउ जनक के राज में गड़ई से आगे गा, त रावण के तो उग्रता हे। वो पहिली मंदोदरी चीरे रिहिस नहीं, तेला सुरता कर डारिस। अरे, ये बेंदरा हा मोर बाई के भुजा पकड़ के तीर दिस, एला मरत ले मार दूं कहि पंपापुर चल दिस। अब बाली ओतकी जुवार संध्या वंदन करत रहय गा, काकर? सूर्य देवता के। ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः, वंदन करत, ओतकी जुवार रावण चल दिस। ए, अला ला ला कहा, ये अला ला ला बिगाड़ेच के मंतर हे। अच्छा, कोनो पूजा पाठ करत नहीं कर, अला ला ला कहि दे, वो मंतर वंतर भुला जाही। कोन रे अला ला ला कथे ते कहे, ये दिमागेच ल बिगाड़े के मंतर हे, मैं बता देत हंव। ओम सूर्य देवताय नमः, अला ला ला कहि देगा। इधर आ, लड़ाई कर, ए बाली, अइसे कहाथे। अउ बाली कथे, रहा तो लड़बे ते पूजा त करन दे रे भाई। ओम सूर्य देव, फेर अला ला ला कहि दिस। गुस्सा के बाली टाप ले गेबड़ी धरिस अउ खनखोरी में चपक दिस रावण ला। ले, अब अला ला ला होत रहे। हाँ, चपक दे हे, अब पूजा करत हे। कइसे? 1 मिनट के बदबू ल नइ सहे सकय। अउ रावण ला 6 महीना ले चपक दे रिहिस। वो कइसे बांचिस अजरहा? वो बसौनत में मर जातिस अलवा जलवा। 6-6 महीना ले चपक दे रिहिस हे। हइ नी, नइ सकिस रावण नहीं ते एक दिन चाबिस गा। अउ चाबिस तब टांगी से भटंग ले गिर गे, पल्ला भागिस रावण। अब बिहान दिन नरिहर धर के आ गे। सीताराम गंगा जल कहाथे। हाँ, बाली कथे ते ताला, नहीं भाई, अला ला ला भुला जाव। उही दिन ले दोनों झन साढ़ू घलो के अउ दोनों झन गंगा बारू घलो के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली दोनों झन गंगा बारू बदे गंगा जल। कइसे? अउ दोनों झन साढ़ू घलो के, काबर? तारा मंदोदरी बहिनी, त दोनों साढ़ू नहीं होइस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये यहाँ दादा, अउ हंडिया गड़े हे, हंडिया गड़े हे, हाँ। हइ नी? हाँ। समय बीते लग गे। हाँ। समय बीतत हे, समय बीतत हे। एती, हाँ, रावण हा चल दिस शंकर जी करा। अउ शंकर जी करा निवेदन करे लगे, भोलेनाथ, कइसे? हाँ, शंकर जी के दरबार पहुंचिस गा। शिव जी ओती जुवार एक ठन धनुष ल अइसे टांगे रहय, धनुष ल। हाँ, अउ धनुष ल टांगे ततकी जुवार रावण पहुंच गे। हर हर महादेव। आव, आव रावण, आव, आव। हाँ, कइसे आव? एके ठन समस्या हे महाराज, कइसे? मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे कहा। ये जियत जियत असकटा गे रावण। शिव जी कथे, अरे, सब झन मोर पूजा करे ल आथे, जिए बर पूजा करथे, अउ ते मरना ल पूछे बर आय, तब बता दे ना गा, काकर हाथ में मरहूं तेला। शिव जी ओतकी जुवार डेरी हाथ में धनुष ल टांगे रहय, अउ धनुष ल टांगे त शिव जी कथे, हइ नी, काकर हाथ में मरहूं कथस रे? कथे, हव, ये धनुष ल देखत हस? हव, ये धनुष ल टोरही ते तोला मारही रे कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धनुष ल टोरही ना, तिही तोला मारही किहिस नी। रावण हंसे लग गे गा। डेरी हाथ में टांगे रहय शंकर जी धनुष ल। ये धनुष ल टोरही ते मोला मारही महाराज। शिव जी ओकर हांसी समझ गे, रावण, ते कहत होबे धनुष एरे गेरे होही कहि। कइसे? एकर वजन कतका हे जानथस? एक धरती के वजन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक धरती के वजन हे ये पृथ्वी, एक पृथ्वी के वजन। कइसे? उसने किहिस त रावण अउ हांसे लग गे, महाराज, एक धरती के वजन हे तेला अलवा जलवा टेटकू बैसाखू थोरे टोरही। एला टोरही ते बने असन टोरही, हइ नी? त एक काम कर ना गा, कइसे? एला टोरही ते मोला मारही ना? हव, ते धनुष ल मोला दे दे। त ते का करबे रे? एला मोर घर के पिछोत में राखे रहूं। अउ टोरही त आवाज करही। नानचन संडेवल टोरबे पट ले बात हे, त एक धरती के वजन हे धनुष, अउ टूटही त वो आवाज करही, आवाज करही तहन वो टोरइया संग झगरा करहूं। मैं जानत हंव टोरही ते मोला मारही कहि, अउ तीन चार रहपट दिही तहन प्राण छूट जाही कहा। शिव जी कथे, मरना ल अतका सरल समझ गे हस रावण, तोर कहे ले ते नी मरस, वो मृत्यु जब आही तब आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त दे न गा धनुष ला कथे, त लेग जबे रे, एक धरती के वजन हे, दे न गा मैं लेगहूं, फेर दे, एला कन्हो जगह मढ़ाबे मत, जे कर राखना हे तीच कर राखबे, अउ कोनो दूसरा जगह मढ़ाय त समझ जा, तीन पृथ्वी के वजन होही, तीन धरती के वजन, तोर बबा नी सके उठाए ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दे न गा मैं लेग जाहूं किहिस, रावण अहंकारी तो धनुष ल धरिस अउ कैलाश ले चले जात रहय लंका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती देवता मन के आसन डोले लग गे दादा, ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे ना, ए दे डोलाथे जी। हमला का करना हे दई, आहे ते कही। हाँ, अभी उझारिस हो, वो समझ गे मोला कहाथे कहिके। ए दारी अउ करबे त अंगरी बताहूं। नाम नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। सब ला ताली बजाना हे, हाथ ऊपर जोरदार। ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे ना, ए दे डोलाथे जी, ए देह ला बेटा। ए दे डोलत हे जी, ए दे हालत हे ना, ए दे डोलत हे जी, ए दे हालत हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, धरे हे धनुष ल रावण, पसीना म तरबतर चले जात हे। ओतकी जुवार देवता मन देखिन ते रावण धनुष ल लेगत हे भगवान। ये धनुष ल लेग जाही त लीला बिगड़ जाही गा। कइसे? ब्रह्मा कर पहुंच गे सब झन। कइसे? ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाय। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आय नहीं, दाई के पेट में आथे नहीं। धुन बरबसपुर में ददा के पेट में आय। ओकर बबा नहीं बांचा, मैं बता देत हंव। कइसे? ता लोग लइका ब्रह्मा सब बनाने वाला हे, थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, वो 12 महीना बनइया हे बिचारा। ये बनाते छे, कई झन के समय आ जाथे, एको ठन हाथ वाथ ल चिकनाए बर भुला जाथे। नित गोल, अरे जा रे तोर दाई कल्लई होथे, कहि भेज देथे। उही पैदा आथे, त पोलियो पियाय लागही बहिनी। एक दहार पोलियो हो गे कहा, हे नहीं? वो समय आ गे ददा, समझ जा, कतका डल, कतका चिकनही। कई झन ल खसर रख देथे। ता, अउ माता मन ल बने बना दे, तुमन ल चिकना दे से। इमन घरेच में रथे कहे, अउ हमन ला, यहाँ डारा खाना। ते अब भी मुड़वाजी, बिहनिया कन बर पेड़ पीकी फूट जाही। हई? हमन खेती वाला ते मन मरथन, वो नौ ठाकुर ह रोक रोक के बिल्डिंग ढाल डारिस। कइसे? वो दाढ़ी बना बना के, हई नहीं? हाँ, बिल्डिंग ढाल डारिस। अउ मैं तो ओकरे सेती घुसिया गे, बाढ़त रह रोगहा कोन बनही तमाशा। कोन 15 रुपया रोज देत रही गा, अब तो 50 रुपया हो गे। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे अइसे रोक दिही अउ तीन चार थपड़ा देथे। वो नौ ठाकुर मन ल बड़ मजा, ते कतको बड़ गौंटिया, वो थपड़ही तोला। ए, मालिश कर दे तो कथे, काला मालिश करथे, वो ते चेथी चेथी देथे वो। हई नहीं, अइसे करही, बने बजाथे कभी, वो बजाए नहीं, वो धमकाथे तो। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन ल बने बना दे, भजन कीर्तन कराओ, अउ जे नी बजही नी, सोच ले काली। कहाँ गे हे तोर मम्मी कथे? वो तो सेविंग करवाए गे हे। अउ नंबर लग जाही ददा, भगवान बना हे सुंदर त ओकर उपयोग कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर रावण धर के जात हे, सब देवता कथे त्राहि माम प्रभु, का हो गे? वो तो धनुष ल शंकर जी ह रावण ल दे दिस गा, अगर लंका ले जाही नहीं, त रावण के मरना दुर्लभ हे, कइसे करबो प्रभु? ब्रह्मा कथे यहू शंकर जी ह जी, जेला पाथे तेला वरदान देथे। अउ देवता रहय ते मन कथे, वो गांजा मांजा ल पिए रथे, जइसे पाथे तइसे करथे कहात। या, शंकर जी चिलम नानमुन चिलम नहीं ददा, चोरिया सन चिलम, किलो किलो गांजा ल भरथे, सरर सरर तीरथे, डीजल मशीन सही धुंगिया फेंकथे। ओकरे आजकल डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, त उंकर चिलम वहाँ रोड के नहीं, ये दे टिचर्री चिलम। अउ रंग रंग के मंतर पढ़थे, गांजा नहीं होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। जे करे धुकुर पुकुर, ओला खाए कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही अउ सरर सरर तीरही, हंस हंसई खाथे अबक तबक मर जही कारे के। अउ कार पीथस गा कबे त, वाह, शंकर जी प्रसाद एतनी पिएंगे, त शंकर जी तो हड्डे मो करान ला पी दिस। चल ना तोर मुसोदरी घोर के पिया देथंव। अरे वो दुनिया कल्याण करे बर पिए, अब ते हा मौत बर पियत हस। शिव जी के संदेश हे, कइसे? दुनिया में जो अवगुण हे ना, तेला मोला दे दे भैया। जे दुनिया ल बर्बाद करत हे, वो चीज ल मोला सौंप दव, अउ मोर करा ले सद्गुण ल लेके जाव। आजकल हमन गलत उपयोग करथन। उज्जैन चल दिस महाकाल, त महाकाल में दारू चघथे, त दारू काबर चघथे, ओला समझथव? अवगुण हे दुनिया में, ते चीज ल मोला समर्पण करव। ये भाव हे वो। कइसे? त नहीं, जे नी पिए सीखे रहते, वो चल सीखे के आत। आधा रुको ही, एक प्रसाद हे पी, या, वो चिखत भार हे नशा। ऊंचे ल सीख के आथे ते उज्जैन गे रहे धुन तोर। हे नी, जय जयकार करे गे रहे। हे नी, जीवन ल बर्बाद करे बर तीर्थ यात्रा जाथस। ये दे, अच्छा चीज ल अनुसरण कराव, हे नी। शिव जी के संदेश अलग हे, वो समझत हन हमन अलग। एकरे सेती जीवन बर्बाद होत। दुनिया में जतका चीज हे अवगुण के, ओला मोला दे रे भैया, अउ मोर करा ले सद्गुण ल लेके जाव। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता कहाँ चले लग गे? शंकर जी के दरबार, है नी? चलो दादा, शिव जी कर जाबोन, उही ल कबोन। त गा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी। गाय लागही का? कई झन के चलथे ते नहीं चले। एला उला, है नी? एला उला होता दाई, बनी दाई हो। ये ताली बजाना है, हमें भगवान के नाम गाना। त जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सारा। काकरो घर वाला के नाम कैलाश है वो। अब तक काबर नाम नहीं धरो दाई हो, भगवान के नाम। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। शिव जी कर पहुंचे लगे सब देवता, हर हर महादेव। आव, आव, आव प्रभु, कैसे? हाँ। ब्रह्मा कहे लगे, प्रभु, धनुष ला रावण ला काबर दे दे गा? अगर लंका ले जाही नहीं, तो ओकर मरना दुर्लभ हे, लीला बिगड़ जाही महाराज। हाँ, तब तो कहे लगे शिव जी, अरे नी लेगे सके जी, एकाक धरती के वजन हे ते लेगे सके। कैसे? आज मन फुसुर फासर गोठियात हे, काला नी सके। सुरता सुरता के लेगही कहा। हैं? वह डोंगरी ल उठा देथे भैया वह। अब ये शिव जी ये जेला पाथे तेला दे। शिव जी कहे लगे, का कथो जी? नहीं, कहीं नहीं होय, वो हमार पर्सनल बात हे कहा। शिव जी कोन बोले सके? ब्रह्मा अउ विष्णु जी कथे, प्रभु, इकर मन में शंका हे, धनुष ला धर के रावण अगर लंका ले जाही, त लीला बिगड़ जाही। अइसे किहिस नी, त ले भाई, वो तोहरो विश्वास ला राख देथे, नी सके तब ले। तब गजानन ला वाहन करे लग गे शंकर जी महाराज। गणराज जी, जय हो गणपति जी। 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 मंगल मूर्ति गणेश, काटो हमरो कलेश। मंगल मूर्ति गणेश, काटो हमरो कलेश। गणराज जी, जय हो गणपति जी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन उपस्थित हो गे। प्रणाम पिताश्री। हाँ, सब देवता मन प्रणाम करत हे। का बात हे? कथे, अरे रावण ह धनुष ल धर के जात, ओला लंका लेगे झन सके, बस अतकी काम कर देबे। कथे, हव प्रभु, आज्ञा पालन होही किहिस। रावण के पसीना म तरबतर धनुष ल धर के जात, एकाक धरती के वजन हे। कइसे? एक झउंहा माटी ल बरोबर नी फेंके आदमी ह। रोजगार गारंटी गा। वो छोल छुला के वो 15 झउंहा होत होही। अही नी, ए दतकी छोलना हे, अउ कोनो आ जाही नी, हाँ, कइसे कोड़त हस? त तोर ददा देथे। सरकार तो देथे, सब झन करही तइसने हम मन करबो। या, वो छोलई छोलई में गए हो। पहिली 1 फीट अतका किसानी कोती जान नहीं, तइसे पाँव में नापे, वहू ठाड़ होना चाहिए, इससे पलटू नहीं ददा। ओतका माटी फेंकन पहिली, आओ। ओ कथा बोलत हे त नी कमात हो, एक झन कबे, मोर कर अच्छा नौकर अउ रापा धरे बर नी, वो सोचही हो। ता घर में रबे ता मैं खेते डहर पाबे मोला। ता बीच में मइनसे के बीच में रही रही के आदत पर गे। कइसे? एको कनी शांति चाहिए तो जंगल डहर जाए रथे। अउ हमर खेत ह बघवा चितवा के रद्दा हे। भलवा ल पाबे नहीं तो चितवा ल पाबे। ता उही रद्दा हे, मसान गड्ढा हे भाई। सब माटी दे हे ते ही या करत ही कर रहे अपन जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हो। एकांत प्रिय हे ना, एकांत में मन शांत रहिथे। कतको क्रोध हो जाए, एक ठन सूत्र बताए हे, हे नी? हाँ। मन में क्रोध आगे, कोई गुस्सा होगे काकरो बर ना, चाहे कतको बर टेंशन हो जा, ते एके झन एकांत जगह में जा। हाँ, ओकर निवारण निकल जाथे। अब ते बीच में रबे, घर में कलर किरिर होत रबे नी, तो टेंशन अउ बढ़ जाए, ओकर निवारण नहीं हो सके। एकरे सेती संत महात्मा मन हा एकांत प्रिय रथे, एकरे सेती बुद्धि काम करथे। अब हमन हा वहाँ फंसे हन भीतरी में, वो चिल्लात हे राव राव, ये जैसे होगे वैसे होगे, अउ दिमाग खराब कर दी तो। लेकिन समस्या के निवारण हो सकथे? नहीं हो सकथे। एकांत प्रिय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण चले जात हे पसीना म तरबतर धनुष ल धर के, ओती ल गजानंद ह गैया चरवाहा बन के आत रहा। त गा, गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए। हाथ ऊपर जोरदार। जात हस का हो? हाँ, अउ दिया बत्ती बारे के बेरा हो गे गा, जाही बिचारी। आन गाँव के होही? गाँव के? त बहू मन ह कइसे करत हे? सब ला ताली बजाना हे। सियानी मन ला जादा, मैं जात हूँ रे, तुमन आहू। दिया बत्ती बारहूँ, कोठा डोला देखे ला। सियान मन के धर्म हे, कइसे कर? बहू बेटी मन हावे नी, दोनों ओमन पहिली चल दे। त गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो। कौने रंग गैया हो मैया, कौने रंग बछड़ा। कौने रंग गैया हो मैया, कौने रंग बछड़ा। कौने रंग हावे चरवाहा, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो। ओ गैया चराए प्रतिपाला हो। एको कनी तुलाय करो, घेरी बेरी उच ल कहत रहूं, गाय करो, भजन चलथे त। तरबसर पसीना म रावण आथे, भगवान की लीला तो हे जी, ओतकी जुवार रावण लघु शंका लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरीर काम नहीं आथे ना, ये कइसे? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पानी घलोक जरूरत हे, आगी घलोक जरूरत हे, हवा घलोक हे, मिट्टी के, आकाश से, सबो से शरीर बने। कइसे? हाँ, लघु शंका लाग गे रावण, कइसे करों, एला मढ़ाय ल नहीं कहे, अब मढ़ा दूं तो उठाय ल नहीं सकंव। शिव जी कहे, कइसे करंव? त वो लइका आत रहा हे, वो गजानन ददा, ए बालक, एती आय। काय गा? ये धनुष ले कनी धर। वो मैं नहीं सकंव भाई। अरे एक कनी धर, मैं आत हूँ। लघु शंका लिख ले। अउ वो धनुष ल धरे, ये बइठी ते आबे नहीं करे ददा। कइसे? वो शंका पूरा होही त तही बिचारा। बइठे थे रावण हा, ये मढ़ा दी धरती में, अउ गैया चराथे गा। रावण आइस, आके देखथे तो धनुष माड़ गे। हाँ, टारथे, उठाथे, तिल भर तो टारतिस गा। रावण कथे, बस अब नी सकों। ये लइका कथे, काय, कार मढ़ा दे? त मैं तो ठेका ले हूँ, 2 घंटा बइठे रहबे ते काय? मैं गाय चरा ला हूँ तो तोर धनुष ल उठा ला। ओ मढ़ा दे हूँ जी, लेग जा किहिस ओ। काला सके। रावण पछतात ले लंका चल दिस अउ धनुष माड़ गे। हाँ, गजानन चलते चलिस गा। सब देवता मन कथे, प्रभु, काम होगे? कथे, होगे। रावण लंका चल दिस अउ धनुष माड़ गे। कहाँ हे? जनक के राज में माड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवता रहा ते मन कथे, त वो धनुष ला उठाय नी सकिस गा रावण हा। नी सकिस। अरे, त एक घात लेग गे रिहिसे। शिव जी हाँसे लग गे, अरे, वो धनुष के वजन ह बाढ़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष के वजन बाढ़थे। त काक धनुष हे महाराज, वो ह? सोन के धनुष हे, के चांदी के, धुन लोहा के, के लकड़ी के? काक धनुष हे वो? शिव जी कहे लग गे, न सोन के धनुष नी होय, न चांदी के नी होय, न लोहा के नी होय, न लकड़ी के नी होय, त काक धनुष हे महाराज? आदमी हाड़ा के धनुष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे हाड़ा के धनुष हे, त कते आदमी म अतका पावर रही ददा, जेकर हथियार बनाय हे देवता मन। त दधीचि नाम के महात्मा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार, है नी? साधु संत मन हा कल्याण करे बर अपन जीव दे दिन गा। ओकरे अस्थि ला, हाड़ा ला हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत। उही म जीव हे दधीचि के। काबर? जे दिन भगवान मोला छींदही, अवतार लेके भगवान हा छींदही नी, उही दिन मोला मुक्ति मिलही महाराज। कइसे? त रावण हा लंका लेगे सखी ओला रे। कइसे? तीन पृथ्वी के वजन हो गे ओहा। हव, ओमे जीव पर गे हे, ओ धनुष में। त कहाँ माढ़े हे महाराज? गजानन कथे जनक के राज में। त ओमे जीव पर गे हे, ओतका बड़ महात्मा हे। त ओ धनुष तोर हे, त पूजा रोज होना चाहिए महाराज। हव, त जनक तो तोर चेला हे, तो जनक जी ल खबर किया जाए। त कोन जाही? ओतकी जुवार, है नी, कैलाश में परशुराम आत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे परशुराम जी, परशुराम जी, आवा ना लागे संतो, आवा ना लागे संतो। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, रे जीवरा तोर मन के नोहे।